पुणी राजधानी बासिंदा डंपिंग यार्ड चिंता राजधानी नंदन विहार नागेश्वर टांगी अंचल अस्थायी डंपिंग यार्ड रे निया लगी चारिआडे पलटि धूआंमय परिवेश अनेक समय धरी निया लगी प्रबल धूआं अस्तव्यस्त हेले एठारे रहुथिबा लोके आज अपराह 12टारे एही अलिया गदारे निया लगी जाइतिला। चारिटी अग्निशम गाड़ी आसी निया लिभाइबाकू उद्यम करथिले भी ए जाय निया को आयत्त करा जाय पारे नाही किंबा धूआं मध्य कमे नाही, जाफଳରେ पाखरे थिबा घर अपार्टमेंट गुड़िकरे धूआं पशि लोके हैरान हेउथिबा अभियोग होइछि। छोट छोट छुआ वयस्क लोक काशिबा सह अणनिश्वास लागुथिबा लोके कहिसंती। ए घटना नै बीएमसी पक्षरु काहारी प्रतिक्रिया मिलि पारे नाही। धुआं होची आखपाखे घर अच्छी आम जब ठीक टाइम रे न कही था निहत रूप से पाखापाखि घर भी निया लग जाता। आखपाख कॉलोनी रे पूरा चारिपट ही घर द्वार अच्छी। आमर ये जो 25 फुटिया रास्ता रे एते दीर्घ मात्रा रे ट्रक आसुची ग्रीन गार्बेज ना रे सब पड़ुची एठे जो दुर्गंध होची आमे माने रही पारुनु। एक आज जो इनसीडेंट टा मेनली हेची एते जोरे अग्निकांड हेची तार धीरे धीरे जदी हमर तो वायु रो प्रदूषण भी हैला तापरे आमे माने जदि राति रे ही थांदा आमे माने कोन करि थांतो किछि कर पर न थांतो निया जुवबटे ही थांदा यार गोटे प्रतिकार न करा गले बीएमसी पखरु आमे माने एठी रहिबा असंभव होय। ये लगे जी कोन जणा नै मु आज 3टा बु देखला बेलकु एठी वोल्कानिक कोन कहले धुआं सब चलची बुझले कि धुआं सब बिलोइंग बाहरु जे ताको 3टा दमकळ आसी पानी पकेलेनी तथापि से किछि थमुनी आ ये जो धुआं ये एरिया टाको पोल्यूटेड कर छलानी हला तापर आम लाइफ रिस्क भी केतबेले निया लगी कौन हम आम फैमिली जते सब अच्छा समस्त लाइफ रिस्क